आज के भीड़ देखा पूरा। देख सकत हो, पिक्चर के रेट भी बढ़ गए हवय। पूरा भाई मन अमलेश नागेश के संग हे का, फ्रेंड हो का? बहुत बड़ा फैन। फुल। हरीश, देख सकत हो। अंदर आना। दे दे। अतका जुनून हे पिक्चर देखे के। कहाँ लाए भैया? कहाँ लाए आज? कहाँ लाए आप? ओहो, देख सकत हो। तुमन कहाँ लाए नोनी? अच्छा, आने आने जगह लाए हो? चलो, देख सकत हो। अरे वो दे मने। क्या बोला थे? कैसे हाउसफुल? हाउसफुल चलत हे। 4 दिन हो गए हाउसफुल चलत हे। और रेट ला बढ़ा दे आज। रेट तो वहाँ रेट बढ़े छे ना। रेट बढ़ के करी दिया। चलो ठीक। चलत हे, रेट बढ़ी छे। ठीक ठीक, बढ़िया। ठीक। गाड़ी मन ला देख सकत हो, पूरा जो है बाहर में रखे, स्टैंड से भी बाहर जगह नहीं है काबर गाड़ी रखे के, इतना फुल चलत हे अभी पिक्चर ह, देख सकत हो। स्टैंड तो पूरा फुल ही है। कैसे रही दीदी पिक्चर? कैसे रही भाई पिक्चर? अच्छा रहिस हे। कैसे रही भाई पिक्चर? एकदम मस्त। हाँ। कैसे रहिस भैया पिक्चर, कैसे रहिस हे? कैसे रहिस गुड़िया पिक्चर, कैसे रहिस हे? बढ़िया। कैसे रहिस भैया? कैसे रहिस पिक्चर ह? कैसे रहिस हे? बढ़िया रहिस हे। देख सकत हो कतका भीड़ हे आज। 5 तारीख के लगिस, आज 8 तारीख हरे, अउ 8 तारीख के दूसरा शो के भीड़ ला देख सकत हो आप मन ह। पूरा हाउसफुल चलत हे अभी। कैसे रहिस भाई पिक्चर? कैसे रहिस भाई पिक्चर? एकदम सॉलिड। सॉलिड। कैसे भाई पिक्चर? कैसे रहिस भाई पिक्चर, कैसे रहिस हे? मजा आ गे। कैसे रहिस भाई पिक्चर, कैसे रहिस हे? देख सकत हो भीड़ पूरा। कैसे रहिस हे, कैसे रहिस पिक्चर? पिक्चर एक नंबर। स्टोरी? गजब। गजब, गजब का। पूरा हाउसफुल हे, देख सकत हो फुल। कैसे रहिस भैया पिक्चर? कैसे रहिस भैया पिक्चर? एक नंबर। हाँ, हाँ। देख सकत हो पूरा हाउसफुल हे। कैसे रहिस पिक्चर? नंबर। कैसे रहिस भैया पिक्चर? कैसे पिक्चर? अरे, कैसे रहिस पिक्चर बाबा? पिक्चर सुपर। हाँ। बढ़िया। अमलेश नागेश की फर्स्ट मूवी बहुत अच्छा है। हाँ, हाँ। बहुत अच्छा है। हाँ। कैसे रहिस भैया पिक्चर? कैसे रहिस का पिक्चर मन बताओ थोड़ा आवाज खोल के। बहुत अच्छा। बहुत अच्छा। हाँ, अच्छे बोला। कैसे रहिस दीदी पिक्चर, कैसे रहिस हे? कैसे रहिस? अच्छा रहिस हे। बहुत देख सकत हो पब्लिक रिएक्शन ला पूरा। कैसे पिक्चर? बहुत अच्छा। हाँ। दूसरा शो देख सकत हो पूरा भीड़ हाउसफुल हे। कैसे रहिस दीदी पिक्चर? कैसे रहिस पिक्चर? बढ़िया रहिस हे? अच्छा लगिस हे? अरे पिक्चर कैसे रहिस रे? कैसे रहिस भाई पिक्चर? कैसे रहिस बता तो तू बता। हाँ। और पूरा भीड़ ला देख सकत हो, पूरा हाउसफुल के तीसरा दिन हरे हा, 5 तारीख के लगे हुआ, आज 8 तारीख हरे। देख सकत हो पूरा हाउसफुल चलत पिक्चर हे, पिक्चर। टिकट के रेट भी बढ़ गया है, टिकट के रेट हा, पहले 100 रुपये रहिस, अब 150 रुपये हो गए, देख सकत हो। हाउसफुल के जबरदस्त तीसरा दिन, चौथा दिन हरे आज देख सकत हो। और दूसरा शो के हमन दिखा देन पूरा भीड़ ला। देख लो पूरा आज। भैया ये कर वीडियो, ये कर ले। पिक्चर कैसे लगिस? कैसे लगिस भैया? पिक्चर कैसे लगिस? कैसे नाचत रहिस हे? तीसरा शो के लिए लाइन ला देख सकत हो, पूरा भीड़ हवय। दीदी पिक्चर कैसे लगिस? दीदी पिक्चर कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे? देख सकत हो पूरा भीड़, आज चौथा दिन हरे, चौथा दिन पूरा हाउसफुल चलत हे बिल्ला में। देख रहे हो भैया, कैसे लगिस पिक्चर ह? एक नंबर है भैया, अमलेश नागेश के एक्टिंग एक नंबर लगिस हे। हाँ, हाँ, और हीरोइन है? हीरोइन भी जबरदस्त लगिस हे। एक्टिंग एक्टिंग बढ़िया लगिस हे? हाँ। चलो ठीक, पूरा हाउसफुल रहिस ना? हाँ, पूरा हाउसफुल, मजा आ गया। हाँ। सीट नहीं पूरिस हे पूरा। हाँ, हाँ, हाँ। टिकट चलते हे। हाँ, हाँ, देख सकत हो पूरा भीड़ भाड़ है, आज चौथा दिन हरे। कैसे लगिस भैया पिक्चर? देख सकत हो।